कहीं वो बहुत ही अच्छा लड़का रहल, पढ़ाई में भी फर्स्ट, स्पोर्ट्स में भी अव्वल, गाना भी अच्छा गात रहे। ओकरा साथ ऐसा हो गई सर। ओकर केहू के साथ कोनो दुश्मनी रहल ऐसा कुछ पता बका? सर ये बिजनेस हमनी के खानदानी बिजनेस बा, और आप तो जानते बानी बिजनेस बा तो दुश्मन होखल भी लाजमी बा। का यहाँ कोनो मेडिसिन वगैरह रखे वाला डॉक्टर बाड़े का? सर अशोक के कजिन यहाँ भी रहल, और वो कोयम्बतूर के मेडिकल कॉलेज में पढ़त रहली। नवीन, सजी मोहन, ये दोनों अशोक के सामने बहुत कम उम्र के लोग बाड़े हैं, जौन मारल गए बाड़े हैं। इनकरा में से केहू के आप जानता नहीं, या ये लोग से संबंधित केहू के आप जानता नहीं का? सर हमार बेटा जब केरल में बिजनेस शुरू कैले रहल तो हम एक दो बार वहां पर गए रहले, बाकी ऐसा केहू के नहीं की जाना सर। हाँ।